जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के फिर से स्वागत हवे हमर एक ठक अउ नवा वीडियो में। त संगवारी हो, आज के वीडियो में हमन बात करबो छत्तीसगढ़ के टॉप 7 सिंगर के बारे में, जे ह छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में अपन मधुर आवाज अउ अपन बहुत अच्छा अच्छा गाना के दम में अभी भी छत्तीसगढ़ के जनता मन के दिल में राज करत हवे, पसंद भी करथे। जाने रे नहीं जाने, बोली ठोली माया की। त संगवारी हो, नंबर 7 में आथे सीमा कौशिक। ए छत्तीसगढ़ के बहुत पुराना सिंगर हरे, लेकिन छत्तीसगढ़ के जनता मन के दिल में ए अभी भी राज करथे। एक बहुत अच्छा अच्छा गाना गाथे, जेकर कारण छत्तीसगढ़ के जनता मन एला बहुत पसंद करथे। संगवारी हो, ए ह 16 सिंगार जैसे बहुत अच्छा गाना दे हे, जेकर कारण छत्तीसगढ़ के जनता मन एला बहुत पसंद भी करथे। मोला मोहि डारे राजा तोरे हंसी बोली गा, मोला मोहि डारे। त संगवारी हो, नंबर 6 में आथे मोना सेन। मोना सेन ह छत्तीसगढ़ के बहुत अच्छा सिंगर हरे, ओकर साथ साथ यह एक्टिंग भी करथे। एकर हाल ही में आए पिक्चर छत्तीसगढ़िया सबले बढ़िया हरे, अउ यह जतका अच्छा एक्टिंग करथे, ओकर साथ साथ ओतका अच्छा सिंगिंग भी करथे। जे ह हमर पारा, मोला मोहि डारे जैसे सुपरहिट गाना गाए हवे, अउ छत्तीसगढ़ के जनता मन ह एला बहुत पसंद। तोले मोर जवारा, मैं ह करहूँ तोला इशारा, मोर बोलाए म तैं ह आबे। त संगवारी हो, नंबर 5 में आथे सरला गंधर्व। यह छत्तीसगढ़ के बहुत पुराना सिंगर हरे, लेकिन एकर आवाज में अतका मधुरता है कि छत्तीसगढ़ के जनता मन एला अभी भी पसंद करथे। यह छत्तीसगढ़ में बहुत अच्छा अच्छा गाना दे हे, जैसे सुन तो रे मोर जवारा, अउ ओकर साथ साथ कर्मा नाचा दे मोला जैसे सुपरहिट गाना दे हे, अउ एला छत्तीसगढ़ के जनता मन अभी भी बहुत पसंद करथे। पीरित के धुन मारे संगवारी, मन मोर नाचे, मन मोर गावे, फूल मारे जियरा रे। त संगवारी हो, नंबर 4 म आथे छाया चंद्राकर। छाया चंद्राकर ह छत्तीसगढ़ के बहुत अच्छा सिंगर हरे। ये ह बहुत अच्छा अच्छा गाना गाए हवे, जैसे तोर पीरित के धुन म, अउ ओकर साथ साथ बहुत अच्छा अच्छा हिट गाना गाए हवे, जेकर कारण छत्तीसगढ़ के जनता मन एला आज भी बहुत पसंद करथे। मोर संग कभू झन छोड़बे, जिंदगी अपन। त संगवारी हो, नंबर 3 म आथे अनुपमा मिश्रा। अनुपमा मिश्रा ह छत्तीसगढ़ के बहुत फेमस सिंगर हरे। ए ह छत्तीसगढ़ में रोमांटिक गाना गाथे, जेकर कारण छत्तीसगढ़ के जनता मन एला बहुत पसंद करथे। ए ह छत्तीसगढ़ में मया म बांध डारे रे अउ ए मोर जहुरिया जैसे सुपरहिट गाना दे हे अउ छत्तीसगढ़ के जनता मन ह एला बहुत पसंद भी करथे। बोले पाँव के पैरी, खन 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 के कंगना, चम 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 के माथे के बिंदिया, तोर मया मा सजना मया हे मोला गा। त संगवारी हो, नंबर 2 म आथे चंपा निषाद। यह छत्तीसगढ़ के जाने माने सिंगर हरे, जे ह छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में अपन बहुत अच्छा अच्छा गाना दे के छत्तीसगढ़ के जनता मन के दिल म अभी भी राज करथे। अउ संगवारी हो, ए ह छैला दिल वाला अउ छम छम बाजे पाँव के पैरी जैसे सुपरहिट गाना दे हे। नंबर 1 म आथे अलका चंद्राकर। यह छत्तीसगढ़ के बहुत पुराना सिंगर हरे, लेकिन एकर आवाज के जलवा अभी तक छत्तीसगढ़ में चलथे। संगवारी हो, छत्तीसगढ़ में बहुत अच्छा अच्छा आवाज दे, एकर आवाज अतका अच्छा है कि छत्तीसगढ़ के जनता मन एला अभी तक नहीं भुलाए हवे। संगवारी हो, यह छत्तीसगढ़ में मीठ मीठ लागे मया के बानी अउ मोर पागा के कलगी जैसे सुपरहिट गाना दे हे, ओखर कारण छत्तीसगढ़ के जनता मन एला बहुत पसंद करथे। संगवारी हो, आप मन ला मोर आज के वीडियो कैसे लगिस हे? अगर अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक कर दो, अगर चैनल में नवा हो त सब्सक्राइब कर दो।